से बोला शंकर भगवान की जय। प्रेम से बोला पार्वती मैया की जय। प्रेम से बोला कार्तिक गणेश की जय। प्रेम से बोला सच्चे दरबार की जय। हर हर देखिए गुरु बहना लो, एगो दर्द भरी कहानी बा। महतारी अपना बेटा से रो रो के आ कैसे वियोग में कहतारी मर गेला के बाद। देखिए गुरु बहना लोग, ये कहानी बा आखिर बूढ़ी माई बाड़ी। बूढ़ी माई के कही लड़का बाड़न, वो लड़का के बड़ी कष्ट से अपन दुखा धंधा कई के पालन पोषण कैले रही। आ कह के पढ़ा लिखा के उनका के नौकरी लागल तो प्रदेश चल गलन। उनका शादी ब्याह कुल कह दिहली। जब सब हो गई तो प्रदेश में रहे लागल बड़न। तब बुढ़िया के अब तनी अंतिम बुढ़ापा आ गल बा। जब आ गल बा तो कह तारी के बाबू, अरे अब आव हो, हमारा तारा के देखे के बहुत मन करताटे, तो नैता तो तारा हम देख लेती। कहतर के माई छुट्टी साहब ने खन देत हमरा के, हमके छुट्टी नहीं खे मिलत। जब छुट्टी मिली तो हम आ जाई माई। एने का कहतारी के बाबू, अच्छा छुट्टी मिल जाए आ जाए बना। तेगो हमरा का साड़ी तन ले जा, काहे से के तन पहिर के तनी हम तन चर्चा में जाई, तनी टूरल टूरल के दुआरी पर होई। कहतर के माई, अरे साड़ी का करबो, घरा में बहुत पुरान पुरान तारी पतोहिया के लगे बा, उमें से पहिर के चल जाइए। बाल बच्चा के देखी आ के तोहरा के देखी, तू वहू से गुजारा कर लिया माई। कह तरी कि ठीक बा बाबू। ए जा पतोही से अपना कह तरी के बाबू, तनी बाबू से कह दिया कि तनी पैसा तनी हमरो भर के तनी छोड़ ले जाइए कि तनी दूध के उठावना हो जाई। तो जेगा लइकन के तहरा आवत उतर हमू तनी एक रोटी सान के खा लेती। काहे से कि दातवा से हमरा टूट गल बा, कुचात नहीं खे, तनी हम दूधवे से तनी खा लेती। कह तारी के तब का तारा के दूध कहाँ से दी, लइकन खाई न के तो के दूध कहाँ से दी। उनका लगे कह तारी जाके कि और माई कह तारी के तनी हमरो के दूध चाहिए। कह तरकारे लइकन के देबू के माई के देबू, कह दे के तनी दलिए से सान के खा ली। नेखन दे बुढ़िया बेचारी के अंतिम संस्कार आ गई। अभी वही जब बड़न लड़का ना आयल तले उनका मृत्यु हो गई। जब मृत्यु हो गई, फोन गई, चिट्ठी गई, तब तुरंत आ गई। कहत रख हाँ हम आ रहा बानी, लाश धो दिया, हम आई तब उनका के परवाही हुई। हाँ अंतिम संस्कार हम करब। धरा गई अलन, उनका लड़का छुट्टी मिल गई, चली अलन। जब अलन तो लगे बैठ के अब उनका के रोआ तारन आ कह तारन। तो कैसे बुढ़िया के रोआ तारन, तो कह तारी बुढ़िया बैठ के उजा कैसे कहता रही गुरु बहना लोग। कहतारी मर गल बड़ी तो आत्मा के कहताटे बेटा आ गल बड़ान, का लगे बैठल बड़ान रोआ तारन। कैसे कहतारी बूढ़ी माई के आत्मा कि जियाला पर बेटा तो के छुट्टियो ना मिलले बेटा अब का करब। छुट्टियो ना मिलले बेटा अब का करब। तरसत पारानवा हमर जाता बेटा अब का करब। जियाला पर बेटा तो के छुट्टियो ना मिलले बेटा अब का करब। तरसत पारानवा हमर जाता बेटा अब का करब। जियाला पर बेटा तो के छुट्टियो ना मिलले बेटा अब का करब। तरसत पारानवा हमर जाता बेटा अब का करब। और कैसे कैसे हो अब उनका रोवा तारन इतना आत्मा उनका कह दियल
ओकरा बाद अपने माई के तैयारी करे लगलन। सजा पथा के चननी लियावे जाता रहन कि माई के खूब चननी नीमन ले आदि कि ऊपर से तनाई तो लोग देखी तो कही बहुत सुंदर चननी बा, बहुत सुंदर चननी बा। तो चननी लिया के अंतिम संस्कार करे खातिर उनका ले जाए खातिर तैयारी करता रहन लोग। उनका बेटा तो कैसे माई का आत्मा कैसे कहता ये गुरु बहना लोग सुनी सबे कैसे कहता। जियाला पर बेटा एगो साड़ियो ना दियाला बेटा अब का करब। जियाला पर बेटा एगो साड़ियो ना दियाला बेटा अब का करब। चननी ओढ़वला बेटा अब का करब। तोरा सत परनवा हमर जाता बेटा अब का करब। कितना चननी सुंदर आ गई बाकी एगो साड़ी मंगलन तो कह तरह की पहिर चमकत न जाई। हाँ तो देखी गुरु बहना लोग अब उनका के अंतिम संस्कार कह के आ गईलन। आ जब कह के आ गलन ओजा से तो घंट बन्हाए गई। घंट बन्हाए गई जियाला पे एक लोटा पानी मांगला पर ना मिलत रहे। आ मुआला पर देखिए गुरु बहना लोग के पीपर में घंटा बने जाता रहा। कैसे उपासना कहता है गुरु बहना जब घंटा बन जाता है तो जियाला पर बेटा हमके पानियो ना दिहला बेटा अब का करब। जियाला पर बेटा हमके पानियो ना दिहला बेटा अब का करब। जियाला पर बेटा हमके पानियो ना दिहला बेटा अब का करब। जियाला पर बेटा हमके पानियो ना दिहला बेटा अब का करब। तोरा सत परनवा हमर जाता बेटा अब का करब। तोरा सत परनवा हमर जाता बेटा अब का करब। कह तारीख हमार तरसत पराने बाबू जाता तो कैसे वो बेटा के में ले जाकर पानी अब टांगो तारा पीपर में तो केंगा कह तारी। जियाला पर बेटा हमके पानियो ना दिहला बेटा अब का करब। पानियो ना दिहला बेटा अब का करब। मुआला पर पिपरा बनल मेटा बेटा अब का करब। बेटा मुआला पर पिपरा बनल मेटा बेटा अब का करब। बेटावा के पनिया पी है चिराई चुरुंगावा बेटा अब का करब। बेटावा के पनिया पी है चिराई चुरुंगावा बेटा अब का करब। थोपे थोपे गिरता तोरा सत परनवा हमर जाता बेटा अब का करब।
ये गुरु बहना लोग अब तो मेटा के पानी अब ठोपे ठोपे चुआता और चिड़ैये चिरुम पियता। तो अब का करे के बा? अब ई भइल के दूध लागो, तब दूध लागे गई हतनी दूध मांगत रही खाए खातिर त ना मिले। आ वो दिन दूध लगावल जल तब भूइया धरती पर दूध ढरकावल जाता। तो उनका आत्मा निकल के आ फिर कैसे अपना बेटा से कहता कि जियाला पर बेटा हमके दूधवो ना दियाला बेटा अब का करब? जियाला पर बेटा हमके दूधवो ना दियाला बेटा अब का करब? वाला पभुया ढरल दूधवा बेटा अब का करब? वाला पभुया ढरल दूधवा बेटा अब का करब? घर दे के दूधवा पी है चिऊटा चिऊटिया बेटा अब का करब? घर दे के दूधवा पी है चिऊटा चिऊटिया बेटा अब का करब? सत पार नवा हमर जाता बेटा अब का करब? सत पार नवा हमर जाता बेटा अब का करब? सत पार नवा हमर जाता बेटा अब का करब? सत पार नवा हमर जाता बेटा अब का करब? ये गुरु बहना लोग अब तो धरती पर दूध गिरावल गई दिन मिले ना के तन पिए खातिर के और चिमटा चिमटी ओकरा के पियता न सब। अब उनका मुंह में जाता ना तो देखी गुरु बहना लोग अब आगे देखी सबे का उनकर होखता। अब काम क्रिया के उनका होता कि अपन खियावल पियावल जाई गांव नगर। जियाला पर बेरा पे एगो रोटी ना मिलत रहे अब मुआला पे गुरु बहना लोग गांव नगर के कैसे खियावता लोग। हाँ देखी सबे कैसे खियावता लोग। जियाला पर बेटा एगो रोटियो ना दियाला बेटा अब का करब? जियाला पर बेटा एगो रोटियो ना दियाला बेटा अब का करब? मुहाला पर गौवा खियावला बेटा अब का करब? मुहाला पर गौवा खियावला बेटा अब का करब? सत पार नवा हमर जाता बेटा अब का करब? ए गुरु बहना लोग गांव नगर के खियावत रहन आ ओह बेरा एगो रोटी समय से उनका के ना मिलत रहे। अब पूरी छनवावत रहन देखी कितना सुंदर सुंदर मिठाई बनवावत रहन। आ गुरु बहना लोग के खियावता रहन तो देखी जियाला पर कहली के बाबू तनी एगो हमारा के तनी जात रह बाजारे तो तनी एगो तनी हमारा के केरा से ना ले जाओ। कह तरह की ए चला लड़कन के थई ने के तारा के कहाँ से दी। आ मर गल बड़ी
इतना सिंगार भइल बा, केरा से खूब लटकावल बा। तो देखी कैसे वो कहतारी अब अपने बेटा से। तो केरो से लटका दिहल बा औ जा कि हमार माई के शोभा लगी कि खूब केरा से लटकावल बा सुंदर से, तो खाए के उनका के ना मिलल और बड़ा लटकाव रहे। ते गुरु बहना लोग देखी सबे बड़ा रोटी ना मिले तो गांव नगर एगो रोटी ना मिले बड़ा गांव नगर खियावल जात रहे। हाँ, पूरी मिठाई खियावल जाता। त प्रेम से बोला शंकर भगवान की